थी चुका आहिनि। असां पूरे ADF जे 7 ऐं समूरनि कोहिस्तान वासियुनि जे तरफ़ां साईं जिन खे भलीकार ऐं जीकार चऊं था। DSP नूरियाबाद ऐं SHO थाणू बुला खान पंहिंजे पूरे टीम वर्क सां हिते मौजूद आहिनि। असां उन्हनि खे बि भलीकार ऐं जीकार चऊं था ऐं साईं जिन खे गुज़ारिश कंदासीं त हू असां सां स्टेज ते तशरीफ़ खणी अचनि। SHO साहब ऐं DSP नूरियाबाद। आया आसथियाब बारोचा बंभोर में पसी पहर पुनूअ जी न से नेण ठरियाम। ADF जे समूरे सथ पारां अवां सभिनी जी आज्ञा, अवां सभिनी खे भलीकार ऐं जीकार। रात जे हिननि रंगनि में तव्हां बिल्कुलु लाइव ॾिसी रहिया आहियो इज्तिमाही शादी जो ही प्रोग्राम जेके सामीन मुझे आवाज़ खे कनाइनि पिया। उन्हनि सभिनी खे भलीकार ऐं जेके हिते हाज़रीन आहिनि सभिनी खे भलीकार। हर साल जीअं हिन साल बि अब्बास डेवलपमेंट फाउंडेशन जे तरफ़ां 100 घोटनि जी इज्तिमाही शादी जो ही प्रोग्राम पंहिंजी तमामु बहितरीन पुरवकार नमूने सां जारी ऐं सारी आहे। असांजा मुख्य मेहमान जनाब गयान चंद ईसरानी साहब स्टेज ते जलवा अफरोज़ आहिनि ऐं उन सां गॾु मलिक नादर खान ऐं मलिक पहाड़ खान ऐं असांजा ॿिया मुअज़्ज़िज़ मेहमान जेके स्टेज ते जलवा अफरोज़ आहिनि। असां खे वरी बि दिलि जी उनाइनि मां भलीकार ऐं जीकार चऊं था। तारनि भरी इन रात में तारनि जी झिरमिट में ही सितारनि जहिड़ा चंडनि जहिड़ा माण्हू जेके असां वटि हिते कई आया आहिनि उन्हनि जे लाइ ही बैत चवंदुसि त थोरा में थोरा मूते मारूड़नि जा थर जी वारी थोरड़ी तेहा घणेरड़ा भलायूं ऐं भेरा गणे गणींदसि केतिरा। यकीनन हिन प्रोग्राम खे सजाइण में कलीदी किरदार आहे असांजे मिनिस्टर साहब जो। अॻे साल मूंखे यादि आहे जॾहिं हिन ई अङण ते इज्तिमाही शादियुनि जो ही प्रोग्राम थी रहियो हो त साईं जिन उन ई प्रोग्राम में पंहिंजे ख़िताब जे दौरान चयो हो त इंशाअल्लाह वरी ईंदड़ साल असां जेको आहे उहो 100 घोटनि जी इज्तिमाही शादी जो प्रोग्राम रचाईंदासीं। साईं जिन पंहिंजे न सिर्फ़ उन वाइदे खे पाणी ॾिनो ऐं असां सां अॼु मौजूदु आहिनि साईं जिन जा वॾा